भावनगर का प्रसिद्ध तख्तेश्वर महादेव मंदिर, जिस मंदिर का निर्माण कार्य बरसों पहले हुआ और इस मंदिर का नाम जो रखा गया है वो हमारे महाराजा साहब के नाम से ही रखा गया है। आज यहीं से देखते हैं स्वामी लीला शाहवाणी। जयराम जी की दिनांक 13 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है भगवान को याद करो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि परमात्मा ने हमें सब कुछ दिया है, उन्होंने बड़े में बड़ी जानकारी प्रदान की है। हम सबको जानने वाले हैं और सारे शरीर से बिल्कुल भिन्न हैं। वह जानकारी यानी ज्ञान भगवान स्वरूप है, जो सदैव सब कुछ समझ सकते हैं और जानते हैं कि हम यह खराब काम करते हैं अथवा अच्छा। हमें भीतर से आवाज़ मिलती है कि यह काम करने योग्य है। भगवान ने हमारे लिए सब कुछ बना दिया है। भोजन, वस्त्र, हवा, पानी, फल, अन्न आदि सब कुछ उन्होंने दिया है। भगवान को भूल न जाना चाहिए, सर्वदा उनका गुणगान करें, भगवान को याद करें। जय राम जी की। संकल्प विकल्प करने से मन अशांत होता है, वे जब दूर होंगे तब मन शांत होगा। जय राम जी की। तारीख़ 13 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे भॻवान खे यादि करियूं। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त परमात्मा पाण खे सभु कुझु ॾिनो आहे, वॾे में वॾी ॼाण पाण खे अता कई अथसि। पाण सभिनी खे ॼाणींदड़ आहियूं ऐं सॼे शरीर खां बिल्कुलु अलॻि आहियूं। इहा ई ॼाण भॻवान स्वरूप आहे, जो हमेशह सभु कुझु सम्झी सघूं था ऐं ॼाणूं था त असां ही ख़राब कर्म करियूं था या सुठा। जयराम जी की। पाण खे अंदरि मां आवाज़ मिले थो त ही कमु करण लाइक़ आहे। भॻवान असांजे लाइ सभु कुझु बणाए छॾियो आहे। खाधो, पोशाक, हवा, पाणी, मेवा, अनाज वग़ैरह सभु सुख ॾिना अथसि। भॻवान खे भुलिजी वञणु न खपे, सदाईं उन जा गुण ॻायूं, भॻवान खे यादि करियूं। जयराम जी की। संकल्प विकल्प सां मन अशांत थिए थो, उहे दूर थींदा त मन शांत थींदो। जयराम जी की। में अहिड़ो आहे जादू, लीला शाह में अहिड़ो आहे जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। हो लीला शाह में अहिड़ो आहे जादू, हो लीला शाह में अहिड़ो आहे जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल, हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, हो मुंहिंजा बाबल,